भाभी, फेंक दे इन्नै, कीड़े चालण लाग रहे हैं। तन्नै भी निरा टोटा देख्या है। के फेंक दूं देवर, घाम में धर दूंगी, ठीक हो जाएंगी। हो ली ठीक ये। विजय भाई, रोटी खा ले नै। नू के धकै हैं ये सूखी रोटी? इन मिर्चां नै फेर कर लिए, लासी मंगवा दे एक बार कह के। जब तमनै नू बेरा है, घर के मर्द माणस काम पर जावैं सवेरे, इन बहुआं नै कह के लासी भी लवा दिया कर सवेरे। लाइट कोनी थी, रही तो सवेरे लगाई थी। बेरा कोनी थारा, रोटी खाण बैठ जावां, सारे रुक्के मार के मंगवाणे पड़े सामान। ठीक सै पापा, मैं तो जाऊँ रोटी पर। ठीक है भाई, जा। ठीक है भाई, जा। पूनम, बेटा, टाइम तै ल्या दिया कर, नू बेरा रोटी खाण लाग रही सै। ताऊ, ताऊ, वो राजेश भाई का एक्सीडेंट हो गया। हैं? एक्सीडेंट? सै कित? भाई कित सै, नू बता। श्याणा, एक बार बोल पड़ो ना। मैं नाटै था भाई तै, अब मेरे सेती चल। बहू नै संभाल। जीजी का नजारा भाई नै, एक बार उठ जा। भाभी, संभाल अपने आप नै। बस लाडो, कोनी उठै यो। मार छोड़ दिया मेरे ऊपर तन्नै। जाण के दिन तो मेरे थे। बस, बस, बस। बेटा, दिव्या, संभाल अपणा आप नै। मैं क्यूकर धीर बंधाऊं माँ? इस बालक नै क्या जवाब दूंगी मैं? बेटा, हमनै बेरा है, कर्जा पाणी करके करना पड़ेगा। बस, बस बेटा। भाई। के करै आड़ै बैठे? किमे ना करदा। इब नू बता, इस रोण तै कोई फायदा होगा? तो के करूँ विजय मैं? मन्नै आगा पाछा किमे कोनी दिखदा। या जिंदगी तो जीणी पड़ेगी। अरे जिस बाप का बेटा मर जा, उसका के जीणा रह जा है? मानूं हूँ, दुख तकलीफ सब में आया करै। अर भगवान नै जो किस्मत में लिख दिया ना, उसनै मेटणिया कोनी, उसनै मंजूर ए इतणा था। भाई नू बता, और तो सारी बात देखी तै, या बिराणी जाई है, या क्यां कै लागेगी? बात तो तेरी ठीक सै, इसके बारे में भी सोचना पड़ेगा। फिर एक बात बता, जब तू ए नू करेगा, तो उस बिराणी जाई के बारे में सोचेगा कौन? भाई, उन आगे तो थोड़ा रोऊं हूँ, लेकिन एकला आके रो लूँ। ना रोया कर, रो रो के अपनी आँख फोड़ लेगा। अर एक बात बता, यो कुलदीप रह्या, यो भी तो तेरा ही बेटा है, खून तो अपना ही है। विजय, या बात तेरी सही है, अक कुलदीप मेरा ही है, अर मन्नै कदे फर्क भी ना मान्या, लेकिन मैं जब उस बहू नै देखूँ ना, मेरै राजेश याद आवै है। वो तो आवेगा, जाम राख्या था। अर मेरी के रात नू ए कटै है, रो रो के रात कटै है। अर आपां दोनों नू करांगे, यो परिवार टक्कर मार के मर जाएगा। अर रही बहू की बात, जिब उसकी तकदीर में भगवान नै यो लिख दिया, तो आपां के कर सकां? बात तो ठीक है विजय, तू एक काम कर, चल नीचे चल, बालकां रोटी खवावांगे, आपां भी खावांगे भाई। ये हुई ना बात, खड़्या हो, आँख पूंझ अर हौसला कर अर परिवार नै संभाल। मर्द के ये काम हो हैं, रोण आले मर्द के काम कोनी, लुगाइयां के होया करें। चल भाई। चल खड़्या हो। सुण, नीचे किसे नू ना बताइए अक मैं ऊपर रोऊं था। पागल हूँ के? अरे मैं बालक ना रह रह्या, सारी समझूं हूँ। बस तेरे आगे नू करके दिखाऊं हूँ कि तन्नै नू लागै कि सारे मेरे बालक सैं। भाई, तू मेरा बहादुर भाई है। ठीक है मौसी। ठीक सै बेटा। अर बेटी, बणने की बात तो बण ए गई, तू अपना ध्यान राखिए। थम भी अपना ध्यान राखियो। ठीक सै। काजल। जाऊँ तो मैं। ठीक है बेटा, दाऊ ठीक ठाक जाइए हैं, अर जाके फोन कर दिए। अर कुलदीप कित गया, छोड़ आ बेबे नै। आज ही जाओगे बाण तू? हाँ भाई, आज ही जाऊँ। ताऊ ध्यान राखिए अपना भी अर इसका भी। ठीक है। कुलदीप, बेबे नै बिठा के आइए भाई। रोए रोए पार ना पड़े बेटा, होश संभाल के जिब बात बनेगी। अर अगली बात और है, पेट में मेरे बेटे की वंश पड़न लाग रही है, इसका ध्यान नहीं रखेगी तो कौन रखेगा? रखूंगी माँ, पर मैं अपनी धी नै क्यूकर बंधाऊं? मेरे पे सहन कोनी हो रहा ये दुख। तेरे पे तो सहन कोनी हो रहा, मन्ने भी तो अपना बेटा 9 महीने पेट में राख्या, मन्ने भी तो जन्म दिया, मन्ने भी तो अपना बेटा खोया। भगवान की मर्जी के आगे किसी की ना चाले बेबे, संभालना पड़ेगा तन्ने खुद ने। तो के मेरे ही करम माड़े हैं, मन्ने ही बुरा कर दिया के? तन्ने बुरा ना कर रख्या, भगवान की मर्जी है, जुकर यो रखेगा, जुकर रहना पड़ेगा। जा भीतर, रोना धोना छोड़ दे। दुनिया में आण तै पहली बालक का बाप का साया छीन लिया, और ये भगवान की करनी। ना माँ, उस भगवान के के औलाद कोन्या, उसने कोनी दिखदा? ये बालक अपनी जिंदगी क्यूकर काटेंगे? बस इब सुनगी, ये छाती में लागे बोल। मैं माँ सूं, कोनी सुनी जांदी ये बात। जा पूनम, भीतर ले जा बेटा। के बात है, आज तुमने ऑफिस ना जाना के? ऑफिस तो जाना है, लेकिन थोड़ी देर में जाऊंगा। आज लेट काम शुरू होगा। अच्छा, तो मैंने तो आपका टिफिन भी तैयार करके धर रखा है। फिर के बात होगी, तो ले जाऊंगा टिफिन ना मैं। दोबारा गर्म करना पड़ेगा, बात तो के होवे थी। तो उसमें कौन से घंटे लग गए हैं, कर दिए दोबारा। हाँ, हाँ, सही है, पहले जैसी आसंग ना रह रही मेरी। ठीक सै, आसंग ना रह रही तो पूरे दिन बैठी ना रहा कर, थोड़ी बहुत घूम फिर भी लिया कर। घर का काम घणा ही हो जावे सै, सारे दिन चक्कर ही ना कटे सै। अब स्पेशल घूमण खातर कित जाऊं मैं? अरे, घर के काम में और घूमण फिरण में फर्क होया करे। घर का काम तो नुए चालता रहो है, और तड़का ही तड़का, तन्ने बेरा ना, मॉर्निंग वॉक बहुत जरूरी हो है। हाँ, तो मैं छत पे टहल ल्यूँ, मेरे बस की कोनी बाहर ने जाना। तन्ने बेरा है, 70 ढाल के आदमी बैठे रहो बाहर ने, फिर भी मुंह काढ़ी ने ताके जावेंगे। हाँ, ठीक है, म्हारे पूरे गांव में एक तू है तो ऐश्वर्या राय है, तेरे कान तो देखेंगे। स्याणा, थमने के लागे है, यो मजाक करण का टाइम है? मजाक करण का टाइम तो कोनी, पर एक बात और है, अगर सारा दिन इस घर आले नुए सीरियस रही गए ना, तो तावली सारा की आरती उठ जाएगी। तो करां भी के? अरे, हांस बोल की टाइम पास हो जाए, इसलिए मैं थोड़ा वो करना चाहूँ, ठीक है? दिव्या जीजी कड़ी ने देखूँ ना, तो हांसना तो दूर है, रोटी भी ना खाई जाए। तन्ने बेरा मेरा ऑफिस में क्या हाल हो रहा है, मेरे तो काम भी कोनी होने लग रहा। या बात तो आप सही कहो हो, भाई साहब थे ना तो हर काम आपकी हेल्प कर दिया करते, अब सारा काम का प्रेशर आपके ऊपर आ गया। काम का प्रेशर तो देखे जा, वो मेरे तै बड्डा था, अर तन्ने नू भी बेरा होगा, मन्ने मेरा काम पे कद्दे जोर कोनी आया, मेरा पूरा काम वो संभाल्या करदा। स्याणा, जो चल्या गया ना, आपां उसने उल्टे ना ला सकते। बस अपना हाथ में इतना है, उसने याद करे जाओ और रोए जाओ। रोना कोई समस्या का हल कोनी। अर मौसी तै नू कह दिए, डिलीवरी की डेट तो आगे पीछे दे रखी है, पर अल्ट्रासाउंड दोनों का एक के दिन हो जाएगा, मन्ने रोज की छुट्टी ना लेनी पड़े। ठीक सै, फिर कद चालोगे? हाँ, मैं एक दो दिन में छुट्टी ले लूँगा ऑफिस तै, फिर चाल पड़ांगे। ठीक सै, कह दूँगी मौसी तै मैं। किम खाया पिया करी सै? माँ, मन्ने इब्बे भूख कोन्या, भूख होगी जब खा लूंगी। और इब्बे 12-1 का टेम हो रहा है, और थोड़ी देर पाछे खा लूंगी। के कही? भूख लागे जिब खा लूंगी? मेरा भामचा तू मर जा, फिर इसका किम्मे नहीं होना चाहिए, बता दिया तन्ने। तो माँ, किम्मे कोनी होवे इसके, मैं ठीक हूँ तो यो भी ठीक सै। अच्छा, इसका किम्मे कोनी हो, पूरा दिन भूखी हांडी जागी, तो इसकी तो पिंजरी आपे गलेगी। किमे खावेगी, जिब्बे तो बावड़ेगा यो। तो बांधा तो कोन्या मैंने, मैं क्यूकर खा लूं? धक्का तो ठोक दिया कर नै, बांधा क्यों कोनी? यो के करे है? यो के करे है? और मैं तो ना। बेरा पाट्या, यो करूं थी। भाभी, शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै? अच्छा। खड़ी हो जा। के करण लाग रहा सै? शर्म तो तन्नै कोनी आंदी, बोड़िया नै पकड़ के ठाण लाग रहा। नू तो देख ले किस हालत में है। हाँ। देख किमे हो गया ना, लेने के देने पड़ जाएंगे। इसी हालत खातर कहूँ हूँ, सुबेर की भूखी बाणी हांडै सै, इसका किमे ना बिगड़े। इसका के सै, जो मेरे बेटे की छवि देखण लाग रही मैं इसमें। खाण लाग रही या तेरी कळिया। अर जिद इसकै गेल नू करेगी, वो बच्चा कित तै होगा? जिद पेट ए नहीं होगा, तो फल कित तै पाओगी? तोते की ढाल समझा ली, फेर इसकै समझ में ना आवे। या चाहे खाओ और ना खाओ, इसका तो ध्यान रख सके सै या। अरे या तो चाहवे ही न्यू सै, मेरा किमे होवे अर यो भी गेल खत्म हो जा। ता जा बेटा, भीतर जा। या नुए बड़बड़ करी जागी, इसकी तो आदत सै। हाँ, मेरी तो आपे आदत सै। क्यों? न्यूए तो बहू नै लागै सै, न्यूए देवर नै लागै सै। समझाणी तो न्यू चाहिए बेटा, टेम तै खाया करै सै, टेम तै पिया करै सै, फेर ना, उल्टा भाभी के ऊपर चढ़ गया। के बात है? मन्नै कसूर कर राख्या सै? या कळिया है ना, खोवेगी सब क्यां ए। जो था ना वो तो तन्नै खो दिया, जो बच रहा है ना उसनै भी तू खत्म करेगी। मैं खोऊंगी? तू खत्म करेगी। के बात है? तेरा व्यवहार खत्म करेगा। मन्नै एक्सीडेंट करया है मेरा बेटा, मन्नै मारया है वो। कौन माँ इसी डाकण है जो अपणे बेटे नै खावेगी? विजय, थम बोलो या बात। ना, ना, मैं ना मान सकती। ऊपरला देखे है, समझ गई? इब भी संभल जा, किम्मे ना बिगड़या है। मन्नै संभल नहीं सा, किम्मे ना करया। मैं हक की बात कहण आई, क्यां तै कोनी सुणाई होंदी थारै। यो हक सै, हक? किसे बिराणी जाई पै तू हाथ ठाण लाग रही, इसनै हक है के तू? जो इसकी कोख में पड़ा है ना, वो उसे का अंश है जो तन्नै खो राख्या है। इसनै खत्म करके उसनै भी खोवेगी। अर मैं तो न्यू कहूँ भाभी, करोड़ा आगे आया करे। के आगे आ गया, के कर दिया मन्नै विजय? न्यू तो बता दे। तम भी न्यू बोलोगे, घर के होगे, बाहरले तो कहो ये या बात। कमी भी छोड़ राखी है। किसे बिराणी जाई नै सताणा, डूब के मर जा किते, शर्म आंदी हो तो। तन्नै तो आंदी कोनी, मन्नै आण लागी। अर तेरे गेल कौन माथा मारे? तेरी तो आदत हो रही है, तेरे ताईं कहणा चीकणा घड़ा पर बूंद गिरणा है। मौसी, ले मेरे तै दे दे, मैं कर दूंगी। इसने बंद करे बेटा, सारा छिड़का एक रह दिया बस। ओहो, के कर देगी। अच्छा मौसी, मैं न्यू कहवै थी कि मैं डॉक्टर कै जाऊँ अल्ट्रासाउंड करवाण। हाँ तो ठीक सै बेटा, फिर जा आ। दिव्या नै भी ले जाऊँ गेल? न्यू है, दो चार दिन बाद ले जाणी तो सही, फिर बार बार ऑफिस की छुट्टी मिले कोना। ठीक सै बेटा, कुलदीप की भी छुट्टी सै, अर ले जाएगा। अरे एक काम और करिए बेटा, वो खांदी पींदी तो किमे है कोनी, उसनै कैल्शियम की गोली दिवा ल्याइए, गिट लेगी तो। मौसी, थम भी साथ चालियो, न्यू है ना तो दिव्या जीजी नै इतना ज्ञान अर ना मन्नै, थम ढंग तै डॉक्टर तै बात कर लियो। इसमें ज्ञान की कोई जरूरत कोनी, डॉक्टर आप बतावैगा के सै अर के ना सै, अर अल्ट्रासाउंड भी उन्नै ए करणा सै। अर मैं तो जांदी कोनी, उस देवी नै ले जाइए, अर बेटी ढंग तै चेक करवा ल्याइए। ठीक सै मौसी, करवा ल्याऊंगी मैं। ठीक सै, इबे भी ना किमे खा रख्या, तेरा कहण तै किमे खा ले ना, तो खुआ के ले जाइए, खाली पेट सै वा। मौसी, जूस तो बणा के दिया था सवेरे, पिया ना ही कोना। पीवे, घणी बेलखणी सै, मनहूस किते की। ठीक है मौसी, मैं कह दूंगी उसनै, पी लेगी जूस। ठीक सै बेटा, तेरा कहण तै पी लेगी तो भी ठीक ए सै। मन्नै तो जोर लगा लिया, एड्डी पंज्या तक का, जिब तो पिया ना। हेलो। हेलो। राम राम बाबू। राम राम। ठीक हो बेटा? ठीक हूँ बाबू, थम ठीक हो? हाँ, ठीक ठाक है। खुशखबरी थी एक तेरे खातर। के बाबू? तेरी दिव्या भाभी कै छोरा होया है। ओहो, या तो बहुत अच्छी बात है। अर पूनम भाभी कै? पूनम कै तो थोड़ी सी तबीयत खराब होण की वजह तै दिक्कत होगी अर वा कोनी बात बणी। मतलब बाबू? मतलब, डिलीवरी के टाइम नाक नूक में पाणी बड़ गया, शीशा साशा में भी लगाया, फिर भगवान नै कोनी मंजूर कोनी था अपणा। कोई बात ना बाबू, भाभी नै संभाल के राखियो, माँ नै कह दियो ध्यान रखेगी। ना ठीक सै, संभाल तो रखेंगे। चल छोड़ सारी बातां नै, कुलदीप नै भेजूँ हूँ, अर तू तैयार हो ले। ठीक सै बाबू, भेज दो भाई नै। ठीक है, ज्यादा टाइम ना लगाइए, आंधी आ जाएगी। ना ना, घणी वार ना लाऊं मैं। ठीक है तो। ठीक सै बाबू। अच्छा। भूखी भूखी लाग रही सै। कोई बात नहीं, ले माँ डट जा। माँ, ले मेरे तै दे दे, मैं दूध प्या दूँ इसने। जी मैं न्यू कह दी ना, कोनी पीणा दूध। तो माँ, यो भूखा है, रोण लाग रहा। हम आप प्या देंगे, तेरा दूध पीणा ए कोनी जिब। किसी बात करे है माँ, जै यो माँ का दूध नहीं पीऊगा तो के पाउडर का दूध पीऊगा? और डॉक्टर ने नू कही थी, 6 महीने ताई बालक ने अपनी माँ का दूध मिलना चाहिए। भाड़ में जाते हैं और भाड़ में जाइए तेरा डॉक्टर। और अगली बात और सुन ले, जै तेरे हाथ में दिख गया ना छोरा, खैर नहीं है तेरी। माँ, मैं के खिलाऊंगी कोनी इसने? तू कह ना पूनम माँ ने, देख किसी बात कर रही है। के कहवै माँ, अर के कहेगी पूनम? चाल जा भीतर ने, क्यां तै खड़ी खड़ी लाग रही है मुंह के दांत गिणन ने। माँ, लो, मैं प्या दूंगी इसने दूध, मैं मैं आपे प्या दूंगी, ले दे दे। माँ, यो दूध से जागा इसने। तू ज्ञान सिखाओगी के? मन्नै भी बालक जाम राखे सै, अर सारा बेरा है मन्नै, के सेध अर के कोनी सेध। तो मन्नै यो अपनी कोख तै जाम दिया, के इसने मैं गोदी में कोनी ठा सकदी? तन्नै जाम्या जरूर है, गोदी में कोनी लेण दूं, मैं आप पाल लूंगी मेरे पोते नै। इतना ताता दूध ल्या के धर दिया, तन्नै न्यू बेरा सै ना अक सीळा करके ल्या दे रे। माँ, सीळा ही करके ल्याई थी मैं तो। माँ, एक बार। जै इसे बालक पालने थे, तो अपने नै बचा ले रे। काले मुंह आली, अपने नै तो खागी, इब इसके ऊपर भी लागी के डोरे डालण नै? यो ना द्यूं तेरी गोदी में। आगी साड़ै या, इसके ऊपर माखी की ढाल मंडलाण लाग रही सै। माँ। के सै? उसमें मेरी क्या गलती थी? तेरी गलती थी और किसे की गलती ना थी। माँ, मैंने भी अपना बालक खोया है, जितना दुख तन्ने है ना, उतना ही दुख मन्ने भी है। तन्ने कोनी दुख है, मन्ने उस घड़ी की बैठ गई और आके नै बचा के ल्यांदी, माँ हुंदी तो। फेर तू माँ ए कोनी और माँ कहण के लायक भी कोनी। हाँ, कटगी रांद, धोरे भी कोन जाण द्यूं, मैं ही राखूंगी इसने। मेरे बेटे नै और खा जाएगी। बस, बेरा ना वा टिंगरी भी कित गई। न्यू कहती, माँ, 2 घंटे में आ जाऊंगी। जाके ना, आके नाम ए कोन लेवै नै। बेरा ना चाची ताई धोरे बतलाणा ही पूरा कोनी हुआ। न्यू बेरा के भाई जापे का काम सै घर में ना। हरियाणा बालक सै। बस, चल बेटा, पालणे में सुआऊंगी तन्ने। हाँ। के करूँ इन खिलौने का ही? भगवान ने क्यों करी मेरी गैल इसा? के बिगाड़ा था मैंने किसी का, जब मेरे ते भगवान ने इतनी बड़ी सजा दी? पूनम, तेरे तै कितनी बार कह ली, ना रोया कर, बावली हो रही के तू? के करूँ तो मैं और? स्याणा, मैंने तो कदे किसी का बुरा ना सोचा, पर भगवान ने मेरी गैल इतना बुरा क्यों करा? तो जरूरी थोड़ी है अक बुरा सोचेगा जब भी बुरा होगा। बाबू, के कर दिया इसा भगवान ने? के बेरा ऊपर आले ने इस तै और अच्छा सोच रख्या हो थारे खातर। ना काजल, भगवान ने मेरे तै मेरा बालक छीन लिया, इस तै बुरा और के हो सके एक माँ खातर? पूनम, इस चीज का मातम मनाण तै पहला इस चीज की खुशी मना कि तू सही सलामत है अर तू ठीक है, तो बालक तो और भी हो जावेंगे। अर बावली, दिव्या भाभी का हो रहा छोरा, वो कोई कम है? वो भी तो तेरा ही बालक है। क्यों भाई? अरे भाई के बालक तो अपने हो हैं। ये सब कहण में आसान लागे, जिस पे बीते ना, उसने बेरा रहे। या तो मन्ने बेरा है भाभी, तेरे पे बीत रही है, तो तन्ने ही फालतू बेरा होगा, पर हम तो तन्ने सांत्वना ही दे सकां हाँ। के के सपने सजा रखे थे मैंने, सारे सपने एक पल में तोड़ दिए। क्यों तोड़ दिए? ये सारे खिलौने भाभी के छोरे खातर काम आवेंगे। हाँ, वो खेल लेगा इन तै। हाँ। बावली, रोना बंद कर दे। मैं इतने दिनों में तो आई हूँ, मैं न्यू चाहूँ कि तू सारा दिन रोती रह, तो मेरा जी क्यूकर लागेगा? काजल, मेरा एक काम कर दे, तू किसी भी बहाने तै ना एक बार माँ कना से उस बालक ने मेरे धोरे लिया, मैं बस थोड़ी देर उसने अपनी गोद में लेना चाहूँ हूँ। बावली, इसमें इतनी हड़बड़ा क्यों रही है? इतनी सी बात खातर इब ले आऊंगी बालक ने तो मैं तेरे धोरे। इतना आसान कोन्या काजल यो काम, माँ ना ले जान देगी बालक ने। एक काम करिए, माँ ते ना बताइए, चुपचाप लिए आइए तू। पागल, मौसी कुछ भी ना कहे। आज ती थारे बीच में भेदभाव करे है जो आज करेगी? देख, ये मैं लेके आऊँ तेरे धोरे। तू राजी हो जाएगी, रोइए मत ना। देख्या, खामखा रो थी, इब आ जाओगा बालक, खिला लिए। स्याणी, सारा दिन छोरे ने खिलाई जा, उन बहू ने दे दिया कर किसी टाइम। किसी बात करे सै, उसकी तो छोली भी ना पड़न दूं। क्यों? तै देण की बात करे सै। उन जाम को रखे पेट पाड़ के ने। हाँ, जाम रख्या सै, फिर पालन का लखण ना सै। समझ गया? तन्नै ही है। हाँ, मन्नै ही सै। स्याणी, मेरी बात सुन, बूढ़ी होगी, धोले आगे तेरे, लेकिन तेरा व्यवहार वो ही रहा है। और तेरा यो व्यवहार रहा ना, तो बेटा तो खो दिया, बहू और खो देगी तू। तेरा दिमाग तेरे धोरै रख्या कर, मेरे पै चलाण की कोई जरूरत कोनी। मेरी बात सुन, दूध और पूत कदे छुपाए ना छुप्या करें, और जिन्हें छुपाए सै ना, उनका नाश होया है। मौसी। हाँ बेटा। आजा बेटा। मैं न्यू कहूँ थी, ले यो दे दो भाई ने थोड़ी देर, पूनम भाभी खिला लेगी, राजी हो जाएगा उसका भी मन। बेटी, के बताऊँ मैं तने इब, अर के राजी हो जाएगा? राजी तो जिब होया करे, जिब खुद ने जाम रख्या हो। मौसी, किसी बात करण लाग रही है? बिराणे लाला तै राजी ना होया जाया करे। बेटी, कड़ै सोण लाग रही सै तैं? फिर के हो गया जो उसका बालक ना होया या भगवान ने ऊंच नीच कर दी? आगे हो जाओगा, सुथरे दिन भी आवेंगे। सुथरे किसने देखे? कौन मरया, कौन जिया? मौसी, ले मन्ने तो दे दे। काजल, इसकी सोच देख ले, बुढ़ी होगी, लखण ये रहवेंगे इसके। मौसी, तू घणी मत सोचा कर, ले भाई ने मन्ने दे दे। ले बेटा। और मौसी, मेरी सासू का भी फोन आया था, उसके आसंग सी कोन्या आज तो। अच्छा है बेटी। हाँ। तो फिर तेरी सासू के आसंग कोनी तो संभाल ले बेटी तू भी अपना घर। मैं भी न्यूए सोचूं थी, आज चल जाऊं, खामखाई फिर घणी दिक्कत होगी तो फिर भाजूंगी एकदम ते। एक बात और सै, इसने तो मैं संभालने लाग रही सूं, और उस लाडली का के बिगड़े सै, कर लेगी आप। मौसी। जापे का तो काम नहीं होया करे। अक ले भाई बालक ने भी संभाल रही सै और उस पर भी ना बनता, जिब तो काम खिंड्या करे लाडो। अरे इतना तो तने बहुत कर दिया। मेरी बात सुन, जापे की देही सै, घणा काम ना कराइए भाभियां ते। ये मन्ने किमे ना काम करवाना, आप आपका कर लेंगी वो ये बहुत सै। और फिर वा दूसरी रही रे, उसका तो गोदी आंगली किमे सै कोनी, वा कर देगी उसका। आई मौसी, उसका तो डबल दुख हो रहा है। कितना दहका मान रही होगी वो अपने दिल में। किसे दहके सै? उसका लाल खोया है, उसने थोड़ी सी प्यार की जरूरत सै। तू उससे आराम ते बात कर लिया कर। मेरे तै तो बेटी प्यार की उम्मीद मत राखिए। इन्ने इसे दुख दे दे के न मन्ने अपने आप पे भी गुस्सा आण लग गया। कितना कंट्रोल करूं मैं? मैं फिर भी न्यू सोचूं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, फिर भी हद पार हो जाए सै जमा। काजल, बेटा इसके ये रहेंगे रौणे, ठीक सै? तो अपनी तैयारी कर, अपना घर संभाल बेटा। तैयारी छोरी करेगी, किमे अठन्नी चवन्नी काढेगा जेब तै, जिबे तो तैयारी होवेगी। सारे काम हो जाएंगे, तुम दिमाग ठंडा कर लिया थोड़ा घणा। थम सारा दिन लड़े क्यों जाया करो मौसी? बेटी। एक तो इस घर पे इतना बड़ा पहाड़ टूट के पड़ रहा है, ऊपर ते या कलह खा जाएगी इस घर ने। थोड़ा सा प्यार ते रह लिया करो सारे जने मिलके ने। इसने बेटा कदे न्यू नहीं मानी, तेरा मर्द माणस है, हमेशा दाब के रखे इसने मैं। ले। ओहो, फेर इब ओटड़े कूदेगा। दाब के राख्या, दबणे जोगा सै तै। ठीक सै ताऊ, मैं अच्छा, सामान पैक कर बेटा। हाँ ताई। वे न्यू करिए, चूचे दवाई वाले ले लिए। ठीक सै। कौन छोरी? के शर्म करूं? शर्म करण जोगा सै तै, बेशर्म आदमी। बुलाया जा ना इतना ही बोल्या कर, फालतू चौधर के फार्म मत भरया कर। हाँ, कोई ना। बेटा, किमे खेत खात का नहीं देख ले, एकला ऑफिस ऑफिस, खेत में एकला दुखी हो रहा हूँ। राजेश तै इतना कदे कोनी कही, बेरा है क्यों? सारी हाणी मेरा हाथ बटवाया करता, ज्यादा काम होता तो ऑफिस की छुट्टी करके भी खेत में काम करवाया करता। तो पापा, इब ऑफिस में भी तो काम बढ़ रहा है, भाई का जाया बाद में सारा ऑफिस का काम का बर्डन मेरे पर पड़ रहा है। राजेश के गया, इस घर का तो सुकून चला गया और म्हारी जिंदगी नरक बन गई। कोई बात कोनी पापा, इब भाई तो सुरग में है और आप ही नरक में हो। जो बन गई वा भुगतनी तो पड़ेगी और उसकी जगह कोई ना ले सकदा, वो तो वो ही था। तू ठीक कह बेटा, वो तो वो ही था। फिर मैं न्यू कहूँ, इब इस घर की सारी जिम्मेवारी तन्ने संभालनी है। टेम तो म्हारा भी आणा है, कै दिन बैठे रहांगे, एक दिन इस दुनिया तै हमें भी जाणा पड़ेगा। पापा, एक बार फोन आओ किसी का। ठीक है बेटा, कर ले बात। हेलो, हाँ जी, के कदे माँ कोनी माणस का? तो सर, और दूसरे हॉस्पिटल में दिखा लेंगे हम, कोई दूसरा डॉक्टर बता दो फिर आप। माँ कोनी, किसका फोन था रे? कुछ ना माँ, यो तो एक यार दोस्त का फोन था। तो माँ कौन कोनी बना? किसका जिक्र था यो? डॉक्टर का फोन था, नू कहा कि पूनम कदे माँ कोनी बन सका। हैं? माँ? माँ की बच्ची, इस घर तै लिकड़ ले। तेरी कोई जगह कोनी। के बात है? के मौसी, के करेगा इसका? खड़ी जांड की ढाळ या। तेरी माँ लागै सै या, बहू तो तेरे धोरै भी खड़ी कोन लागदी। मौसी, जबान संभाल की बात करे। ब्याह तै पहली थम ए देख के आए होगे इसने, जब तो सौ अच्छाई दिख्या करदी थमने इसमें, इब इतनी भूंडी क्यां तै लागण लागी? भूंडी भूंडी कोनी बेटा, मन्नै तो फुट्टी आंख भी ना सुहांदी। अर के सै या, किमे भी कोनी। किमे बात भी हुई होगी? के बात होगी माँ, क्यों घर तै काढण लाग रही हो मन्नै? बात या सै, तू कदे भी माँ ना बण पावै, तो के करूंगी मैं इसा? लिपण की ना पोतण की। अर बेटा के करेगा इसका? और बहू ल्याऊंगी, अर इसी सुथरी ल्याऊंगी जो घेटी में का पाणी दिखे। माँ, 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 मैं आपके पाँव पड़ूं, माँ। आज पाँव पड़ना हंत। माँ, माँ, मैंने किते ना जाणा, माँ। आज। माँ, मैं इसे घर में। मन को चल, निकल। आजा, आजा। माँ, माँ, मन्नै घर तै ना काढे। और तन्नै आड़े रखूंगी। माँ, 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 छोड़। यो के करण लाग रही है? सही करण लाग रही सूं। अरे टाइम तै पहली कर दियो तो ठीक था। क्यों माँ, इसा के कर दिया इसने? इसा के कर दिया? अगर या कोई बंसवेली ना चला सकदी तो के करूंगी मैं इसने? अरे सजाऊंगी के इसने मंडेरे के ऊपर है? माँ, डॉक्टर ने तो कही है, और दूसरे डॉक्टर कै ले जाके दिखा देंगे। तो डॉक्टर ए बताया करे सै अक या माँ ना बन सकती। तो आदमी ना बताया करे, ना कोई घर की लुगाई बताया करे। तो माँ अडॉप्ट कर लेंगे और अपने कने रहे यार छोरा। अच्छा, फिर उसमें इसका के है? यो चाचा है माँ उसका। अच्छा, बेरा ए कोन था मन्नै तो, ज्ञान की पुड़िया। सैं तो माँ एक ही घर है, क्यों एक के खून में दो बात करण लाग रहे हो? बेरा पाट्या, और बीच में ना बोल जी। माँ। सही हो गया। और यो काम पहले कर दिए। अरे जुल्म पाड़ दिए बेहूदी रांड ने इसने, हद पार कर दी। क्यों रे तेरे? तन्नै जमा शर्म नहीं आंदी? कोनी आंदी। तन्नै घर का नाश कर दिया। मन्नै घर का नाश तन्नै कर दिया था घर का नाश। हाँ, तो ठीक सै फिर। अरे ये तेरी बेटी है, अरे तू के सलूक करण लाग रही है? सही सलूक करण लाग रही सूं। के जा बोल ना तू। बाबू। इस घर का जब सुधार होगा, जब तू सुधर जाएगी। मन्नै मार दे। हाँ। ओ जे तेरा घर का सुधार है। बेशरम है। हाँ, सूं बेशरम है। तेरे तो झंडे लहरांदे होंगे। हाँ, झंडे हैं। घर का बड्डा हूँ। कदे तन्नै मान्या घर का बड्डा हूँ मैं? बड्डा जरूर सै, ज्ञान कोनी तेरे में। ताऊ, क्यों गली में लोगां नै साण लाग रहे हो रे? अरे हम के सावां, या साण लाग रही। के बात? तो हो के गया, वो तो बताओ। इन बहुआं नै मारण लाग रही सै यार। इसनै न्यूए कोनी बेरा, क्यां तै काढी है या घर तै। अटके ब्याहूंगी मेरे छोरे नै। यो माँ ना बन सकती कदे भी। के करेगा इसका? ताई, तन्नै शर्म आणी चाहिए। तन्नै बेरा तू के करण लाग रही है? जो घर खातर भगवान बणन लाग रहा है, उसनै तू राक्षस बतावै है। जिस माँ का जवान बेटा मर जा, उसकी जबान नहीं पाटै, या रांड धरती पै नी टेक रही। ताई, एक बात बताऊं, हकीकत के है? रुक जा भाई, तन्नै दोस्ती का है ना, हर बार वादा लिया है, लेकिन आज नहीं। आज भाभी घर तै लिकड़न लाग रही है अर मेरे पै यो को देख्या कोन जांदा। तो सुन ताई, बात के है? बात या है, भाभी दिव्या का बालक मर्या पैदा होया था, लेकिन भाई नै अपणा बालक भाभी दिव्या तै दिया था। या हकीकत है। अर तम कतई अंधेरे की दुनिया में रहोगे, कतई खुशियां मनाओगे? अर ताई, मेरी भाभी नै तो बेरा ए कोनी इस घर में चाल के रहा है। अर भाई, मौसी में माँ देख्या करदा, लेकिन तन्नै आज साबित कर दिया, मौसी तो मौसी हो है। कुलदीप, बेटा, के कहण लाग रहे हो? हाँ ताऊ। इतना बड़ा त्याग करया तन्नै। हाँ ताऊ, त्याग त्यूग किम्मे कोनी, त्याग तो मैं अपनी जान दे दूं ना, तो भी कुछ कोनी। यो तो सिर्फ मेरा फर्ज था। सही कहा बेटा, देख ले, हैं? तू इन बहुआं नै मारण लाग रही, या सच्चाई। रोवे ना बेटा, मन्नै माफ कर, माफ के काबिल तो कोनी मैं। जो हो सके तो इस आंसू का अपनी गला दबा दे। माँ। बहुत अत्याचार करया, इतनी बड़ी कुर्बानी कर दी और इतने दुख सहंदी रही। रोवे ना माँ, इन्नै त्याग करा तो इस परिवार की खुशी खातर। तेरे ही बाका लागी, बस तू हमनै अपनी बेटी करके राख, और हमनै किम्मे ना चाहिए। हम इस घर की शांति चाहवां हां, सुख चैन चाहवां हां। हाँ बेटा, आज तै इस घर में कोई रोला रप्पा ना होगा। अर बहू नहीं, एक बेटी का रूप देखूं और मैं भी अच्छी सासू बन के दिखाऊं। बालक ने हम भी खिलावांगे। हाँ बेटी, थम ए खिलाओगे, थम ए पालोगे। चलो भीतर।